जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। अवतारी रामराव महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तोन बलावू सगुणा। आजेरो निमित्त। हा। आजेरो ए बापून। हा। कैलासवासी उदयसिंग सावडा जाधव। हा। येनुन 30 तारीखेन देवाज्ञा वेगी कोनी? हा। संत के लागे। हा। कोण दिवस येईल कैसा या देहाचा नाही। नाही भरोसा। भरोसा। हा। पण मनख्यारो जीवन एक क्षणभंगुर छ, क्षणिक छ, करा चलो जाय, एर कोई गॅरंटी छेनी। गॅरंटी छेनी। हा। तर सारू संत के लागे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। पण आपण तमाम सारी कीर्तीरो ठेवा लार र, करतानी साधू संत झटके आणि एर सारू संत तुकाराम महाराज कच। हा। तुका म्हणे एक मरणाची सरे, हा। उत्तम जीव रे कीर्ती मागे। कीर्ती मागे, हा। म्हणजे कीर्तीरो ठेवा लार र करतानी। हा। बापूर काहीतरी पुण्याई बी है। हा। जना ये भगवंतेरे नामेरो जय घोष चालू छ कोनी। हा। आणि ओरमाई आपण सुद्धा आजेर पाचवो दन संधी मळगी। आणि भगवंत रूपी भगवंतेरे नामेरो जयघोष करेर एक संधी मळगी कोनी। हा। तेर माहिती जसे जसे प्रकारे भगवान बुद्धी सुचाय, हा। वसे प्रकारे आपण गायन कर्याळे छा। हा। कारण की हमारे असे सारी विद्वान मंडळी, हा। आणि हमेन भजनेम बोलावणं म्हणजे हम हमारे एक भाग्य समजा छा। हा। हम तो तमार पगेर धुड़ेर समान छा, परंतु तम मान देतानी बलाव छो। हा। ई हमारे खरोच खर भाग्य छ कोनी। हा। कारण दी शब्देर माही गणनायकेन बलातानी चालू विषय सुरुवात करे, सुरुवात। अरे। गणपती गणेश मोरया रे, गणपती गणेश मोरया। हा। देवेम देव मानेरो। हा। तार पेली पूजार करिया। हा। आंगाडी तू कामेरो, आंगाडी तू कामे। अतराज कोनी, माता पार्वती पिता। साधु संतेरो तो बाबा। बोल, बोल। आग मारो शिवेरो करिया। तार पेली पूजार करिया। माता पार्वती पिता महादेवा। साधु संतेरो तो परभावा। आग मारो शिवेरो करिया। तार पेली पूजार करिया। ये हमारे चालू भजने प्रिया, ये हमारे मामा लक्ष्मण पुरामन जाधव। हाँ। ये रेवाड़े टाकळी तांडा, ये मामा सामुती सुद्धा चालू विषय प्रिया 21 रुपयार भेट दे मावचा, धन्यवाद, धन्यवाद। आणि वनूर सातोसात, हा, छगन भाऊ आडे। राजू आडे। हा, राजू आडे। हा। अनु लोक मारेन बाबू मला। हा, बराबर। हा, करतानी राजू भाऊ आडे। ये भिया सामुती सुद्धा रेवाळे टाकळी तांडा। येनूर सामुती सुद्धा 11 रुपयार भेट दे मावचं, धन्यवाद, धन्यवाद। हा। काई हरकत छेनी, भुला जावचं। परत काई? हा? ए भिया, अरे अजून। तू मेन मनक्या छे, हमारे तू चलते आपको जमीन। हा, करण। चलेगी आत्मा ज्योति रे, फोटो फरेनी के दिया। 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 चलेगी आत्मा ज्योति, फोटो फरेनी, फोटो फरेनी केती। हाँ। हाँ, ये बापू तमारा हमारा माईती चलेगे। हाँ। अब हानू जर देखे तो बापूर खूप काई वय वेगी। हाँ। एम दुःख मानेन कोई गरज छेनी। हाँ। परंतु एक दुःखेरो डोंगरच छ। हाँ। लाख आपण एखादी जर प्रॉपर्टी आपण चलेगी, ओन आपण फेर कमा सकाचा। हाँ। एखादी बंगला चलेगो, खेती चलेगी, गाडी चलेगी, येन आपण कमा सकाचा। परंतु हाँ। ई बापूर मूर्ती, ई बापूर जो जागा छ, ई भरान लिकड़्या कोनी। कोनी, कोनी। हाँ। अर्थाने मनक्या चलेगो, चलेगो, फेर होटो आपणेन दुबार देखावड़ो कोनी, देखावड़ो। कोनी। फेर सारू संत कच, साधल घडी रे, साधल घडी, वेळ चली जाय, पछताय कोनी, पछताय कोनी। कारण चलेगी आत्मा। चलेगी आत्मा। चालू भजने परिया कि हमारे भिया पूनम मांगीलाल राठोड, रेवाळे टाकळी तांडा। हा। ये सदोन, कायम हमनेन ध्यान करेवाळे। हा। आणि दी चार दनेर मा आडा ओनोर फोन रचच कोनी। हा। कारण ये भ्या सामुती सुद्धा, हा, 11 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओनोर सातोसात ये हमार बापूर पोती, पोती आणि पोतो। पोतीर पोत छ काय? हा, कारण वीरेंद्र आणि देवेंद्र ये बापूर पोतीर छिपचार। बरोबर नी? हा, ये चव्हाण परिवारेर रेवाळे बाळत गुरुदत्त काई सी? गुजरात छ काय? बाळत बुद्रुक येतो। हा, करताणी तालुका भडगाव, जिल्हा जळगाव। येनूर सामुती 21 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद, धन्यवाद। कारण मेरे भाइयों, जसे प्रकारे तीर कमान से, बात जबान से और प्राण शरीर से। शरीर से। ये बातें जर चलेगी, एकदा छुटगी, तो कुमार आपणेन मळेवाळ कोनी। छेनी, छेनी। हा। अतराच कोनी। हा। तारा तुटो तो, तारा तुटो तो, हीरा फुटो तो, तारा तुटो तो। जोड दे तू जुटे नी के दिने, होटो भरे नी के दिने। चलेगी अतना जो दिने, होटो भरे नी के दिने। करताणी ये चालू भजने परिया, ये हमारे मामा कडुबा मानसिंग जाधव, ये मामा सामुती सुद्धा चालू विषय परिया 51 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओनोर सातोसात, हा, ये हमार बापूर छोरा बबन उदय सिंग जाधव, ये भ्या सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद, धन्यवाद। कारण कालेर काळ, कालेर काळ, आज चुकाळ सवारेर वेळा। पुन्हा मोल मळेनी मागे दिने, होटो भरेनी के दिने। चले आत्मा जो दिने, होटो भरेनी के दिने। वेळा चलेगी, घडी चलेगी, पीढी चलेगी। चल, तेरो मदन मळ सताई के दिने, होटो भरेनी के दिने। चलेगी आत्मा जो दिने, होटो भरेनी के दिने। मेरे भाइयों, घडी चलेगी, पीढी चलेगी। हा। तर हाते माईती वेळ निसटन चलेगी तो फेरी दुबार मळेवाळ छेनी। हा। तो तेर सारू संत केलागे। हा। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। हा। भगवान, संत तुकाराम महाराज भगवानेन कच, हा। भगवान तार नामेर विसर मन मत पडे द। हा। काई मागू रे हरी तारे कनेती। थोडा दजरी लगाई रे, काई मागू रे हरी तारे कनेती। थोडा दजरी लगाई। काई मागू रे हरी तारे कनेती। काय मागू रे हरी तारे कनेती? थोडा दनेरी जिंदगानी छ। भगवान जिंदगी दिनो छी। हा। आणि एर माई फक्त तार नामेर विसर मत पडे द। हा। मनक्यारो ई जीवन मळगो, ई खूप महान वात छ कोनी? हा। हा, ये हमारे अंकुश भैया जयलाल राठोड, रेवाळे टाकळी तांडा, ये भैया सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओनोर सातोसात, हा, सुमनबाई लालचंद राठोड, ये बाई सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमा आवच, धन्यवाद। आणि ओनोर सातोसात केर छ? हा, करण मेरे भाइयों, हा, आणि ओनोर सातोसात ये हमारे मामा, ये हमारे मामा लक्ष्मण पुरामन जाधव, ये रेवाळे टाकळी तांडा। देखो, लोक आज मंत्रीन सुद्धा गाळी देरे छ। मुख्यमंत्री तो पिसा देरो। मुख्यमंत्रीन लोक गाळी देरे छ, परंतु मामान सन्मानेती तमार हमार ये परिसरेर माई मंत्री करताणी बलावचो कोनी काई? कारण असे मंत्री साहेबे सामुती सुद्धा 51 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद, धन्यवाद। आणि उनोर साथोसाथ सुदाम तोताराम, ये हमारे उत्कृष्ट असे पहलवान, ये भ्या सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद, धन्यवाद। कोई भजने माईती जाव मत भेन काई, तमार हालती मन शूटिंग लेर बाकी छ। कारण काई मांगो रे हरी। काई कचा घर छेनी, दार छेनी, अरे अतराज काई, परंतु अंबर छेनी केलागो मार स्वतःर काया सुद्धा। हा। पण भगवान, हा। बाबू ईश्वर सिंग केलागो। हा, कारण चालू भजने पर्या ये हमारा बाई ताराबाई पूनमचंद राठोड, ये बाई सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद, धन्यवाद। आणि उनोर साथोसाथ, हा, रुक्मणबाई भीमराव राठोड, ये बाई सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद। आणि उनोर साथोसाथ ये हमार बापूर छोरी कलीबाई, कलीबाई, ये बापूर छोरी रेवाळे उंबरखेड तांडा, एनूर सामुती 21 रुपया। शोभाबाई बबन जाधव, ये बापूर बोडी, एनूर सामुती सुद्धा 11 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद। आणि उनोर साथोसाथ कनीराम रतन जाधव, ये मामा सामुती सुद्धा 21 रुपयार भेट देमावचो। धन्यवाद, धन्यवाद। कारण घर छेनी, दार छेनी, अतराज काई भ्या, ये अंबर काया सुद्धा अंबर छेनी केलागो। हा वा। पचा? हा। तमार हमार काई पिसा छ, असो मोठो धनवान राजा। हा। रावणे सरीकेर काई पिसा छ, येती चलेगो, काई सोबत लेगो कोनी, का? और एक अभिमान गर्वे कारण, और नायनाट वेगो कोनी? हा। एक लक्षात। आणि 1 लक्ष पुत्राचा ओर, 1.25 लाखर ओरी राणी। हा, करताणी ये हमारे चालू भजने प्रिया, ये हमारे शेषराव गोवर्धन जाधव रेवाळे टाकळी तांडा, हा, ये हमारे फुफा, एनूर सामुती चालू विषय प्रिया 51 रुपया देणगी आवचो। धन्यवाद, धन्यवाद। हा। देखो, येन कच सासरवाडीर जोर। हा, बस। हा म्हणे। जना तो धाटो जोन रे तम। अरे, सासरवाडी म्हणजे बाप मोर, ई मोर, टाकळी ना तू ओवडी। मोर साळेर छोरा आवेगो तो मन कसो मस्त दे देनो बा, जसो। अब हमार सासरवाडी भजनच चालेल, हम कसले जावं आता? ये हमारा भाई, संजू भाई बी सासरवाडी छे, परंतु काई जरा वरसम ध्यान कोनी देरे काई बोलो। हाव, हाव। हाव ने। कारण मेरे भाइयो, अतराज कोनी। हाव। मेघनाथ। जागो। हा। कुंभकर्ण विभीषण भाई। हा। अतरा कोई बलाढ्य। हा। कुंभकर्ण सरीक मनक्या छेनी। हा। मेघनाथे सरीको पुत्र। हा। अतरा सुद्धा रेर बादेर माई। हा। जरो नायनाट वेगो। वेगो, वेगो। हमार काई विचार छ काई? हा। तम हम आपण कुणसे झाडेर पालो छा? हा। तर जाणी, हा, ये हमार बाई इंदुबाई शांतीलाल जाधव, ये हमार बापूर 4 नंबरेर बोडी। बोडीच काय? हा, 4 नंबरेर बापू, हा, ये हमार बापूर 4 नंबरेर बोडी बेटा, येनूर सामुती 21 रुपयार भेट देमावतो। धन्यवाद, धन्यवाद। कारण गुरु ही सावळती। गुरु ईश्वर सिंह दान मांगो। हा। आणि जन्म मृत्यूरो ई फेरा चुका लिदो कोनी। हा। तर थाणी, हा, ये हमारा चालू भजने परिया। आणि रावसाहेब हिरचंद जाधव, हे टाकळी तांडा, येनूर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट देमावतो। धन्यवाद, धन्यवाद। हो।